जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। महाराष्ट्र के मंत्री नवाब मलिक सुबह 10 बजे करही प्रेस कॉन्फ्रेंस, अंडरवर्ल्ड कनेक्शन ऊपर करही बड़ा खुलासा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन मंत्रिमंडल के साथ आज करही मीटिंग, अर्थव्यवस्था और कोरोना के खतरा बर हो सकत हे बात। अफगानिस्तान के हालात बर दिल्ली म होही मीटिंग, जेमे चीन, रूस, ईरान के नेशनल सिक्योरिटी एडवाइजर मन लिही हिस्सा। टी20 वर्ल्ड कप के पहले सेमीफाइनल म न्यूजीलैंड और इंग्लैंड के बीच आज होही मुकाबला। रायपुर म आज ले 100 प्रतिशत क्षमता से खुलही सिनेमा घर, वैक्सीनेशन सर्टिफिकेट साथ ले जाए पड़ही, स्टाफ मन के टीकाकरण भी हे जरूरी। राजस्थान म लोगन के लिए राहत के खबर, पेट्रोल और डीजल म वैट घटाए बर राजी हुइस सीएम गहलोत। यूपी चुनाव 2022 के लिए मायावती के ऐलान, कोनो भी पार्टी ले चुनावी समझौता नहीं, अकेला लड़बो चुनाव। लखीमपुर हिंसा म फॉरेंसिक रिपोर्ट म हुइस खुलासा, मंत्री के बेटा आशीष के रिवॉल्वर से हुइस फायरिंग। छत्तीसगढ़ म शुष्क हवा से बदलिस मौसम, रात म पारा सामान्य ले 5 डिग्री कम। रोहित शर्मा बनिस टी20 के नवा कप्तान, केएल राहुल होही वाइस कैप्टन, विराट ला मिलिस आराम। अइसन ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।